ते ह ना, बर्थडे मनाथे तिहाँ दारू देथे, त उही पिए के लालच। तो पियइच खवई ला बोलत रथन तहूँ। अरे आ जाथों कथन भाई एकनो। भाई, त तुम जाहू जो? अरे आथों ना वो। भाई, ले त जाव। चल ले, ठीक हे, मैं आथों। जाए बर जात हो? हाँ। जाहू त लइका मन ला धर के ले आहू, बिल्कुल, लइका मन ला संग में धर के लाहूँ। हाँ। माय पीला बइठ के अउ खाबो। हाँ, ले। चल ले, आथों मैं पटेल घर। हाँ, ले जाव, जाव। चल, ले, ले, ले। संगी रे, मन मोर आज उदास हे। संगी रे, मन मोर आज उदास हे। अरे कहाँ गा पटेल साहब? वो पटेल। अरे सरपंच। अरे हाँ भाई। नमस्कार, नमस्कार। नमस्कार पटेल साहब, नमस्कार गा, नमस्कार। आप तो रायपुर गे रहेव, कतिक जन आ गेव जी? बस ये तो 10-15 मिनट होत हे भाई, अभीच अभी पहुंचे हों यार। अउ का हाल चाल, जेन काम लेके आप रायपुर गे हो? अरे जेन काम से मोला भेजे रहे रायपुर, जी, जी। अरे वो काम मैं पूर्ण तरीके से कंप्लीट करके आत हों मोर भाई। चलो धन्यवाद रे भैया, भले कष्ट होय तो फिर पंचायत के काम ला बना के आहो जी। अब कैसे करबे यार, सियान बना हो मोर भाई हो, काम मन ला तो निपटाएच ला लगही गा। त चलाव भीतरी डहर बैठो, पार्टी में शामिल हो। भीतरी डहर बैठे लगहीच मोर भाई। ये अब फिर तो बबलू पहली पेग ला बनात हे। अरे अच्छा समय में पहुंचे हो लगत हे मोर भाई। बैठो, बैठो, आओ। अरे सियाने मन के बचे हे, लइका मन के खाना पीना सबो निपट गे लगत हे। लइका मन के हो गे सब। काबर? गांव भर के लइका मन ला देखत हों। हाँ, हाँ। आगू आगू में खा पी के सब बैठे हे लइका मन। बैठे खा के गए। एक बात हे यार पटेल। हाँ, हाँ, हाँ। गांव भर के लइका मन बढ़िया चुक्क ले बैठे हे। हाँ, हाँ। हमर घर के गीता अउ सूरदास तो कोनोच का नहीं दिखत हे भाई। अरे, इही बात ला मैं पूछइया रहेंव जी। अइसे का बात लगा? भाई, हमर धोबनी के गांव भर के लोग, लइका, सियान, बुढ़वा, जवान सब हमर घर बर्थडे पार्टी मनाए हे, खा खा के आगू में बैठे हे, कार्यक्रम देखत हे। हाँ, हाँ। तो अइसे का कारण हे भाई, आपके यहाँ सियान मन खाए नहीं आत, नहीं आए? अरे, दू झन लइका ला भेज देते जी। कैसे मजाक करथस यार पटेल? मजाक नहीं, मैं सही गोठियात हूँ। हमर यहाँ सरपंचनिन अभी बताइस हे हाँ, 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 हाँ। कि आप ला हमर यहाँ सुबह सुबह आरिस करके अब बर्थडे नेवता देल गे हम बताइस हे, छोटे नोनी के बर्थडे कार्यक्रम हे कहिके। बर्थडे हे राखी के। त हमर यहाँ दोनों लइका मन ला वह दे 400-500 रुपया धरा के आपके यहाँ बर्थडे भेजे हों कथे। अच्छा। अउ आप कथो हमर घर के लइका मन ला आज नहीं हे कथो ला। अरे लइका मन वाकिफ नहीं हे, मैं काबर झूठ बोलहूँ भाई? अरे ते लइका मन कते ला खेलल भुला गे होही जी। सुनत हो सरपंच? हाँ जी। लगथे आपके घर में जो घटना हो हे, वारदात हो हे, ओकर से आप वाकिफ नहीं हो। अरे मोर घर में घटना घटे हे, अइसे का घटना घट गे भाई? भैया, हाँ जी। आप चल देव पंचायत के काम लेके रायपुर। रायपुर चले गे मोर भाई। एक हफ्ता, 2 हफ्ता कहत कहत लगभग एक महीना घलो बीत गे। महीना भर बीत गे, का बताबे यार। अब ए डहर लइका मन के नया मम्मी ला हो का? अरे ला हो, ओकरे जिद में लइका मन के का अरे करे? विही मम्मी दोनों लइका ल मार पीट के घर ले निकाल दे। आप ये का बात बोलथे? गांव के प्रमुख सियान होथे मोर भाई। अरे जेन बात आप करत हो, आपके जुबान में शोभा नहीं दे। मोला पता रहिसे मोर बात में यकीन बिल्कुल नहीं होय आप ला कहिके। अरे 1% यकीन नहीं हे यार। अरे भैया, बचपन के संगवारी हे, मोर बात में यकीन नहीं करो तो काकर बात में पतियाहू? अरे कैसे यकीन करहूँ यार पटेल, आप इतना बड़ा शब्द करे हो मोर से। अरे जीवन में सोचे नहीं हों अइसा शब्द करे जात हो। अरे कौन सा बात सत्य है और कौन सा बात असत्य है? अरे सबो बात के जायजा लेहूँ तब मोला समझ आही मोर भाई। सही बात। अरे वो गांव के सियान मन बैठे, कोई और पूछ सकत हो। अच्छा साहू जी, अरे जेन बात पटेल महोदय बोलत हे, वो बात कोनो सत्य हे मोर भाई? बिल्कुल सोला आना सत्य हे भैया, ये बात। वाह भगवान। आओ। वाह परमात्मा। अरे जीवन में सोचे नहीं हों कि मोर घर में कहीं छोटे मोटे घटना घटी भगवान। अब तुम गांव के सियान मन कथो, अरे मोर घर में पहाड़ जैसे घटना घट गे। भाई पटेल, हाँ, हाँ। अब मोला यकीन तो करे बर तो नहीं करो यार। अब किसे करबे भैया, घटना घट गे, होनी होगे, अब स्वीकारे लाग। अरे कैसे स्वीकार करहूँ यार, सही में सबो बात के जायजा लहूँ एक एक ठेन, तब मोला समझ आही मोर भाई। मोला रुके के 1 मिनट इच्छा नहीं होत हे गा। जय सिया राम भाई, मैं घर जात हूँ मोर भाई। जय सिया राम, जय सिया राम। जय सिया राम भाई। परदेसी घर वापस आया, बदन के झूलों ने मुझको मनाया, मैं परदेसी घर वापस आया। शांति, शांति, रे शांति। काय हो, काय, काय? आई? अभी जात हो? अरे अभी तो आवत हों त ये दे वो। आई कस या? का हो गे? मैं तुम्हाला पूछथों। हाँ, हाँ। तुमन आके डेरौठी में खड़े हो गे हो एक झन। हाँ, हाँ। त लइका मन हा कहाँ हे यार? अरे त लइका मन पटेल घर हे, तभी त लइका धर के लाहूँ का वो। तुमन कइसे अलकरहा गोठियाथो? अरे बने गोठियाथों मैं हा। आई, का दाई उकर घर बर्थडे कहिके लइका मन हा गे हावे, उकरे घर सब पटेल घर। अरे नहीं हे लइका मन पटेल घर। पटेल घर नहीं हे? अरे नहीं हे पटेल घर। आई पटेल घर नहीं होही त कोनो राखे लेवे ल भुला होही वो। वाह रे नारी, आज एकर से सच्चाई निकालहूँ करके मैं बोलत हों। ते का कथे, लइका मन ला पटेल घर गे होही। अब का कहाथे, लइका मन कोनो डहा खेले ल चल दे होही। आज तोर ऊपर कितना बड़े विश्वास करे रहे हों। आज तोला घर के सती सावित्री, सती अनसुईया, सती लक्ष्मी सावित्री, आज का का नहीं समझे रहे हों रे नारी। आज तोर ऊपर भरोसा करके आज मोर छोटे छोटे लइका तोर माथे छोड़ के गे रहे हों। अउ तोला पूछथों, लइका मन कहाँ हे कथों, अउ ते मोका, त तोला लइका मन के बारे में कहीं मालूम नहीं हे वो? आई, लइका मन ह बर्थडे में जात हे किहिसे सरपंच हे, तेला हाँ जानथन दाई। वाह रे नारी, सही सही बताओ। अरे पटेल महोदय बोलत हे ओन बात सत्य, कि ते बोलत हस ओन बात सत्य, कि तुंहर बीच में का खड़े खड़े सपना तो नहीं देखत हो? ये मन, तुमन हा आ ले हो, बने नहा धो ले, खाना पीना ला खा ले, कहिके केहे, तुमन बात ला नहीं माने। अब ये तो पटेल घर तन गे हो, अब पी खा के आके मोर बर टिट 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 करत हो। वाह रे नारी, आज ते मोला पिए खा के आए के बात करत हस रे। देखे दाई दीदी हो का कहत तेला। अभी अभी रायपुर ले आहो तब का कथे, लइका मन ला बर्थडे मनाए बर 500 रुपया धरा के बर्थडे में भेजे हों कथे। अउ पटेल घर आके पूछथों का कथे, लइका मन कोनो डहा खेले कूदे ल गे होही कहाथे। लेकिन जेन बात सच्चाई उगलात हों, उगले के नाम नहीं लेथे रे नारी, सही सही बता। अरे वो लइका मन मोर कहाँ हे तेला बताबे रे नारी, कहाँ हे? लइका कहाँ हे तेला बताबे रे। ओ, का बताए ते इससे करहाल गोठ उठा कोलवा लुआ मार। वाह रे नारी, आज तोला कितना समझा के गे रहे हों। देख शांति, लइका मन माँ के ममता ल नहीं जाने हे, माँ के दुलार ल नहीं जाने हे। एमला अइसन मया दुलार, अइसन प्रेम देबे, यहाँ तक तो लुगरा कछरा में दोनों लइका ल अइसे गठिया के रखबे कहे हों। अउ ते कथे मोर लइका ठेकर। आहा, आहा, तती जाके ते लइका, लइका, लइका कहि कथस, त का लइका के मैं ठेका ले हों? वाह रे ठेकेदारी वाले। अरे लइका मन ये नहीं दिखत हे, का लइका मन ला पूछत बैठों कि तोला पूछत बैठों? बस मोर आगू में ठेकरा बरोबर एकर खड़े हस रे। तोला पूछों कि वहाँ लइका ला पूछों? पटेल महोदय, जेला गांव के प्रथम नागरिक कहलाथे, जेकर से बचपन के खेलत कूदत, उठत बैठत, अरे गांव के सबो सियानी करत हमर दिन बीत गे। अब ओकर प्रति ते मोला इहाँ आके भड़का ले जाथस। आई, लइका, लइका, लइका कहिके रटा ला धरे हो। आई बे, आओ। का लइका वाला देख के आ, मैं तो तोर जायदाद ला देख के आ। अरे, आज कोनो मोर लइका मन ना, आज मोर लइका मन कोनो डहान मिल जाय रे नारी, तब मजा ला तोर बताहूँ मैं। कतिक मेकअप चला तोर सकल में, सबो उतार के मरहूँ। अरे लइका मन तो मिल जाय, तब तोर मजा ला मैं चखहूँ रे नारी। वाह परमात्मा, आज ये मोर छोटे छोटे लइका मन, अरे कहाँ दर दर भटकत हे भगवान, आज कहाँ जाओं, कहाँ जाके ये मोर छोटे छोटे लइका ला खोजों परमात्मा। आज कते गली, अरे कते पारा, अरे कते मोहल्ला में जाओं, कहाँ जाके ये मोर लइका मन ला खोजों। वाह गीता सूरदास, आज ये अपन बाबूजी के आवाज ला सुन के मोर पास दौड़े चले आओ गीता सूरदास। वाह भगवान, बचपन से लइका मन ला अइसे संस्कार दे हों, भले एक एक वक्त के खाना छूट जाए रे लइका हो, लेकिन माँ के पूजा अर्चना मत छोड़ना। हो सकथे मोर लइका मन कते मंदिर, कते मस्जिद, गुरुद्वारा में जाके बइठे होही परमात्मा। अरे जाके देखना चाहिए। आज ये मोर छोटे छोटे लइका मन गिस ते गिस कहाँ हे परमात्मा? एक आह निकलती है, न दर्द ठहरता है, जाते जाते मुझको आवाज कभी होगी। चिट्ठी न कोई संदेश, जाने यूं कौन संदेश, कहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए। माँ, ओ माँ, माँ, ओ माँ। कितनी रुलाती है, मुझको सताती है, कितनी रुलाती है, कितनी सताती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। पास बुलाती है, मुझको रुलाती है, पास बुलाती है, मुझको सताती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, आती है। वाह भगवान, आज हर गली, हर पारा, हर मोहल्ला ला खोज डारेंव, लेकिन मोर लइका मन कहचो दिखाई नइ देते परमात्मा। आज कते, कते पारा, कते गली मोहल्ला में जाके देखों, कहाँ जाके ये मोर छोटे छोटे लइका ला खोजों परमात्मा। वाह परमात्मा, आज ये मोर लइका मन से का खेल खेलत हे भगवान। बचपन से लेकर आज तक होगे, ये मोर लइका मन दुख तकलीफ झेलत आत हे। अब मोर लइका मन से अइसे खेल खेलत हे परमात्मा। कहाँ गीता, सूरदास, आ जाओ लइका हो, ये तुंहर बाबूजी तो पुकार करत हे रे। आज कहाँ दर दर भटकत हो रे मोर लइका? आज कते मंदिर मस्जिद में जाओं, कहाँ जाके ये छोटे छोटे लइका ल खोजों परमात्मा? आज मैं करँव ते करँव का भगवान, कहाँ जाके लइका मन ल खोजों? अरे, ए रास्ता में दू झन लइका बइठे हुए लगत हे, लगथे मोरे गीता सूरदास कस लगथे। बेटे गीता। बाबूजी। सूरदास। बाबूजी। सूरदास। बाबूजी। गीता। वाह गीता सूरदास, आज ये वृद्धाश्रम में बइठ के अइसे का करत हो गीता सूरदास? वाह बाबूजी। हाँ बेटे। ते हमला छोड़ के कहाँ चले गे रहे बाबूजी? अरे कहाँ जाहूँ बेटे, अरे पंचायत के काम लेके मैं रायपुर चले गे रहेंव गीता। वाह बाबूजी, ते तो गांव के काम से रायपुर चले गेस बाबूजी। हाँ बेटिया। हम तोला का बात ला बतान बाबूजी। अइसे का बात होगे बेटी? बाबूजी, ते हमर मन बर माँ लाय हस नहीं बाबूजी। हाँ गीता। आज वो माँ हमला घर ले मार पीट के बाहर निकाल। वाह रे दुष्टिन हत्यारिन पापनिन, आज मोर छोटे छोटे लइका ला आज इतना दुख तकलीफ देथस रे नारी। बाबूजी, आज तक होगे बाबूजी, हम 1 रुपया सिक्का ला नहीं उछारे। अरे हाथ तक नहीं लगाए हों गीता। हमला कहीं के जरूरत रहिथे, हम तुमला मांग लेथन। सही बात है बेटी। बाबूजी, आज वो हमला 50,000 रुपया चोरी के इल्जाम लगा। अरे पापनीन हत्यारी, आज मोर छोटे छोटे लइका मन, अरे 1 रुपया सिक्का ला हाथ नहीं लगाइस। आज ये लइका मन ला 50-50 हजार रुपया चोरी के इल्जाम में डाले रे हत्यारे। हाँ बाबूजी। लेकिन कोई बात नहीं गीता सूरदास, आज तुम्हारे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगा है नारी हा। अरे आज मोर साथ घर चलो, अरे कौन सा बात सत्य है, मैं पता लगा के दे। नहीं बाबूजी, हम वो घर में जा नहीं सकन बाबूजी। अरे काबर वापस नहीं आहू भाई? बाबूजी, हाँ? हमला वो माई से वचन में डाले हे बाबूजी। ऐसा का वचन में डाले है हत्यारी ना? जा रे दुष्टिन दुष्टा, ए घर ले निकल जाओ। अगर ए घर में दोबारा वापस आहू, तो तुम्हारे मरे हुए माँ के मांस ल खाहूँ। अरे बाप रे, नागिन दुष्टे। तोर जैसे नारी ला तो, अरे चुल्लू भर पानी में डूब मर जाना चाहिए रे हत्यारे। बचपन से लेकर आज तक होगे, मोर लइका मन माँ के ममता ला नहीं पाइस रे नारी। आज तक होगे ये मोर छोटे छोटे लइका मन, छोटे ले लेकर इतना बड़े बाढ़ गे, अपन माँ के शकल तक नहीं देखिस। आज ये मोर लइका मन ला उकर मरे हुए माँ के मांस तक ला खवा दे रे बाप रे। तोर जैसे नारी ला तो कहाँ से लेके फांसी लगा के टांग देना चाहिए। आज मोर लइका मन इतना तकलीफ देथस, लेकिन कोई बात नहीं गीता सूरदास, आज मोर साथ घर चलो। आज ये तुम्हारे ऊपर कैसनो इल्जाम लगात हे। अरे कौन सा बात सत्य है, मैं पता लगा के देखूं गीता सूरदास। बाबूजी, हाँ बेटा। आज बहनी के भक्ति से बाबूजी, माँ शेरा वाली प्रसन्न है बाबूजी। अच्छा बेटा। बाबूजी, हाँ। माँ शेरा वाली के आशीर्वाद से आज तोर अंधवा बेटा ए दुनिया ला अउ आप ला देख सकत हे बाबूजी। वाह बेटा सूरदास, देखे का कहे तुमन बाबूजी, आज ते हमर मा मानी लाबे, हम स्कूल जाना त्याग देबो, खाना पीना त्याग देबो, इतना बड़े कसम खिलाए, देख आज तुहर मा मान लायो, का हाल करके रख दिस, घर ले मार पीट के बाहर निकाल दिस। तुहर तन में कपड़ा तक नहीं छोड़िस हत्यारी ना। बचपन से संस्कार दे रहो लइका हो, एक वक्त के खाना छूट जाए, लेकिन माँ के पूजा अर्चना मत छोड़ना। देख आज माता रानी के कृपा ला, एकर लीला ऐसे बरसिस बेटा, आज एकर कृपा से तोर दोनों नैन वापस आ गए सूरदास। हाँ बाबूजी। आज ये संसारिक माँ से बढ़कर ये शेरा वाली माँ बड़े है बेटी बेटा हो। हाँ बाबूजी। चलो आज ही माता रानी के पूजा अर्चना कर ले, तब घर जाबो। सच्चाई मैं पता लगा के देखूं गीता सूरदास। हाँ बाबूजी। ओकर से पहले अरे माता रानी के पूजा अर्चना कर ले गीता सूरदास। ठीक है बाबूजी। चलो बेटी बेटा हो, चलो गीता। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया कर देना पार, कर ले भजन मैया कर देना पार। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया कर देना पार, कर ले भजन मैया कर देना पार। ओ हो हो हो। ओ हो हो हो। ए जिंदगी के रे भैया, नइ हे कोनो भरोसा, पल भर मैया ल भज ले, मुक्ति मिलही तोला। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया कर देना पार, कर ले भजन मैया कर देना पार। हाँ, कर ले भजन मैया कर देना पार, कर ले भजन मैया कर देना पार। गीता। हाँ बाबूजी। सूरदास, तुम अरे रहो घर में, तुम शांति, वो शांति। आई काय, वो काय आ गया? आ तो गे हो ये दे वो। आई? लइका मन कोई डहा ले घूमत फिरत घर में आइस का कथो वो? आई, तुमन कइसे करा बात करथो? लइका ला तो खोजे बर तुमन गे रहे हो बलाए बर, त लइका तुम्हर संग नइ आइस? त लइका मन के बारे में तो कहीं जानकारी नहीं हे वो। आई, लइका मन के बारे से मोला कहीं जानकारी नहीं हे। वाह रे नारी, आज लइका मन के बारे में आज ये पूरा गांव ला मालूम हो गे, हर समाज ला मालूम हो गे, लेकिन ओकर महतारी ला मालूम नहीं हे। त लइका मन ला तो देखना चाहत हे, लइका मन ला देखना। ये लइका मन भी लइका की कोने थे? देख बने पटेल के देख। आई, लइका मन ला देख देख के कथस, लइका मन ला मैं का देखहूं या? अभी आसमान ले टपके हे, आसमान ले। लइका मन के बारे में तोला काला मालूम हे रे नारी? आज तो तोला मोर पैसा कौड़ी, धन दौलत, रुपया महल अटारी में रखे हे, ते मोर छोटे छोटे लइका ला का चिन्हबे रे? आज ये मोर छोटे छोटे लइका के उनकर तन में कपड़ा तक ला नहीं छोड़े रे, पागल नारी नहीं तो। अरे किरिया चरित्र पुसंत भागे अउ देव अनादि पुत्र मनुष्य। रहा दे, रहा दे, तोर रामायण के बात ला रहा दे। आज नारी मन के, अरे किरिया चरित्र ला, अरे भगवान तक नहीं जान सकिस। अब तैं कलयुग के छोटे मोटे नारी, आज इतने बड़े सच्चाई से बोला। अरे तोरे जैसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब मर जाना चाहिए। तहूं कलयुग के एक झन नारी अस रे। अरे हमरो देश में कतरो नारी रिहिसे। अरे साक्षात आज तक प्रमाण हे। अरे भक्त माता कर्मा, रानी दुर्गावती, रानी लक्ष्मीबाई, यहू मन नारीच हे, जेन मन ए देश ला आजाद करे के खातिर अपन आप ला बलिदान कर दिस। अउ तैं कलयुग के एक झन अघोरी नारी, आज मोर छोटे छोटे दू झन लइका ला नहीं समझ। तोर जैसे नारी ला तो, अरे कांचा फांसी लगा के मार देना चाहिए। अरे तोरे जैसे नारी हा मौसी माँ के नाम पे कलंक हे रे हत्यारी। अरे बांझ क्या जाने प्रसव के पीड़ा। अरे तोर कोख ले एक झन लइका ला जनम देते रे हत्यारी, तब तोला मालूम रहतिस कि लइका मन के दर्द, उकर पीड़ा का होथे तोला। अरे भगवान राम ला जानथस? काकर बेटा तेला? माता कौशल्या के। सबसे ज्यादा कोन प्रेम करे ओला? माता कैकेयी। जब वो कैकेयी के सर में अइसे का भूत सवार बैठ गे कि सबसे ज्यादा प्रेम करने वाले भगवान राम ला, वही कैकेयी हा 14 बरस के बनवास निकाल दिस। काकर कहने पे आके? वो मंथरा के कहने पे आके। आज तोर जीवन में तोर ऊपर अइसे आज कोन मंथरा पैदा होइस हे कि ये तोर मंदिर जैसे घर ला उजाड़ करके रख दे? सही सही बता, तोला काकर भड़कौनी आके? बता रे नारी। मैं का बात ला बताऊं गीता के बाबू? वही तो आय रहिसे हमर घर में। धानू आय रहिसे, ओकरे कहना ला मान के आज मोर घर ला बिगाड़ डरे। वाह रे कुत्ता कमीना धानू, आज वो तोर कमीना भाई, वो चोट्टा के कहने पे आके आज ये तोर मंदिर जैसे घर ला उजाड़ करके रख दे। वो तोर कमीना भाई, वो चोरहा ला ये घर में जिंदा पकड़ के ला, तब ये घर में कदम रखबे, अन्यथा ये घर में तो पैर तक मत रखना हे। अरे तोर सही नारी कबो अरे तोर सही नारी कबो अउ झन होय संसार मा। आगी लगा देते हा घर अउ परिवार मा, आगी लगा देते हा घर अउ परिवार मा। तोर सही नारी कबो, तोर सही नारी कबो झन होय संसार मा। आगी लगा देते हा घर अउ परिवार मा, आगी लगा देते हा घर अउ परिवार मा। जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, ये दुनिया मा होथे हे। कोनो हंसत हे, कोनो रोवत हे, कोनो हंसत हे, कोनो रोवत हे। जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हंसत हे, कोनो रोवत हे, कोनो हंसत हे, कोनो रोवत हे, कोनो हंसत हे, कोनो रोवत हे, कोनो हंसत हे, कोनो रोवत हे। हेलो। मारो जे झचका डारिस, झचका के मार डारे थे भगवान। मैं मुंबई ले आत हों, अभी तक कहीं नहीं झचके हों। वो साले कतिक तले परवा आगे रिहिस हे। मोरो जियो डरा गे रहो दादा। चलो भाई, कइसे करबे यार? दीदी घरे जे दिन 50,000 धर के निकले, मैं चल देंव वहां बॉम्बे। बॉम्बे में एक महीना रुके रहों। त जी खवई पियई के मारे टन। सुबह ले सुत के नहीं उठे रहा, बने चालू हो गया है। का बने जानथस? सुबह जुआर उठ, नाश्ता में देसी कुकरी बने, दोपहर में बकरा, नाइट में बाधिया। भले कहूँ जात के साहू अंते, जात के साहू खाय पिए के नाम से आघू। कोन कथे साहू मन नहीं खाय कही? तुम्हर गांव साहू आवे नहीं, तेली आवे नहीं, खाथे नहीं। हमर साहू पूछ रे, सब फज होथे। त जी, हमू साहू हम खाय पिए नहीं डरन। फेर खाय पहले एक ठन मंत्र आना चाहिए भाई। तन बिंदास खा ले यार, कोई फरक नहीं पड़े। वो मंत्र का जानथो? संत कबीर के बाजे तुर्रा, मसान भागे बुत्ता धुरा। अइसे बोल दे तन कोई फरक नहीं पड़े। मरो जियो खाना कुछ नहीं होय। सब बात तो बढ़िया हे। तुंहर गांव में मैं आए नहीं, एके बात में मोर गुस्सा लगिस। का बात बर? एक रहा हो, अब पाँव परों कहि चप्पल हेर के वहां कर मर आयो। ओ भगवान कृष्ण भगवान के जस्ट पाँव पर के आओ। आके देखथों मोर चप्पल गायब। ले बता भला, असने कोई करे के गा? मोर चप्पल जाके रह।